प्यार और सेक्स लगी निजर सांग रो बहन के भल पाई करी तार संगे शारीरिक संपर्क रखुला। आसन देखमा हेन्ता सत घटना दी झारसुगुड़ा पाखर गुटे गान गुटे परिवार न पिलाटे और तार माँ बुआ और तार दीदी माने ही करी हेन्ता 5 लोग थिसन से पिलान ना हला विस्प तावर गाँव पिला मान भी सांगे तिसी और अलगा गाँव पिला मान भी सांगे तिसी हेन्ता अलगा गाँव 4-5टा पिला संगे सांगे तिसी से माने काना करसन विस्पर घर के आसी करी दिने 2 दिन रही करी तार संगे कथाबार्ता लगी करी हेन्ता जाऊ तुसन और विस्प भी तावर गाँव बुली बुला करी तावर संगे इमरजेंसी हेले दिने 2 दिन रही करी तावर संगे सांगे करी आसी सबे एंता भल करी कथाबार्ता लागू तुसन विस्पर घर लोगे भी किसी ना कहन तार सांग माने बोली करी सेमान को बहुत पचरा उचरा करसन और बहुत भल सम्मान दो तुसन हेन्ता दिन बीतुतिसी और विस्प जेन 4-5टा पिलार संगे सांग होतिसी अलगा गाँव से पिला मानो ना हेला राकेश सुदाम सुबल और सुब्रत ई 4 पिला मानो संगे विस्प सांग होतिसी विस्पर दीदी 2टा थिसन से माने बहुत सुंदर दिसुसन से पिला माने विस्पर घर के आना जाना करी करी हेन्ता ता संगे सांग सरसा ही करी जाऊ तुसन से 4 पिला माने भी विस्पर दीदी मान को देखी तिसन और जानी तिसन दिने काना ऐसी से 4टा पिलानो सुब्रत बोली गुरु पिलाटे दिने राती मोबाइल खेलु तिसी हेन्ता देखसी विस्पर बड़ दीदी तारना लिपि से भी एंता ऑनलाइन थिसी और से दिन से भी एंता मोबाइल राती खेलु थिसी सुब्रत जेते बेले देखसी ऑनलाइन अच्छे बोली करी से तार इंस्टाग्राम न हाय बोली मेसेज टे लिखी करी ताने के पटासी से न लिपि जेते बेले देखसी इटा मोर भाईर सांग टे और ताके जानी थिसी बेले से भी हेनो रिप्ले करी करी पटासी विस्प जेते बेले तार रिप्ले देखसी और भाबसी की ए फेरी मोनी के रिप्ले करी बोली करी भाबसी और से तार परे काना करूचो बोली लिखी करी पटासी से न लिपि कहसी किछि ना वो मोय मोबाइल खेलु जे और झुमरा ना लावार जे टिके टिके हेन्ता मोबाइल देखी नौचे सुब्रत हेन्ता तार संगे बने गया कथाबार्ता लागसी और से दिनटा हेन्ता बीती आसी 4 दिन छाणी करी विस्पर घर के से 4 पिला फेरी हेन्ता बुली आसन से 4 पिला हेन्ता तार घर लोकर संगे कथाबार्ता लागी करी से न सुब्रत से टुकेल के देखसी और टिके स्माइल कोलाबाई करसी से न लिपि भाबसी की काहले मते देखि गुरु हसुचे बोली करी भाबसी और 2 दिन छाणी करी फेरी इंस्टाग्राम न जेते बेले ऑनलाइन आसी फेरी एंता सुब्रत तार संगे चैटिंग करी बसी और सेतकी बेले लिपि भी तार संगे चैटिंग करी बसी हेन्ता राती 2-3 बजे तक दुई लोग कथाबार्ता लागू दुसन हेन्ता जेते बेले 5-6 दिन तक कथाबार्ता लागसन राती बीती सेतकी बेले सेनो सुब्रत कहसी मो तोते कथाटी कहबार अछि वो लिपि कहसी काना कहबू कहनी जे सेनो सुब्रत कहसी कि मते तोते टिके टिके प्यार कला बागी फिलिंग्स लागसी वो और तोर संगे कथा हेले मते पूरा तोते प्यार हेला वही लागुचे सेनो लिपि कहसी हेन्ता ना भाबो मु तोर संगे सोच कथाबार्ता लागिनेसी और तुई काहे हेन्ता भाबुचो हेन्ता 3-4 दिन जेते बेले बीती आसी तार परे सुब्रत और तार संगे 2 लोग हे करी विस्प घर के आसन और ताके विस्पर संगे कथाबार्ता लागी करी सेतकी बेले लिपि के देखी दुखा करी हंसी करी फेरी घर के हेन्ता जासी और से दिन राती हेन्ता मोबाइल इंस्टाग्राम न चैटिंग करसी और मो तो भल पाउछ बोली करी सेन लेखी करी पठासी जेते बेले लिपि देखसी सेतकी बेले 2-4 थर भाबसी और ताके भी पसंद लागी जाइतिसी बेले सेनो से हां बोली कहसी तार पर हेन्ता से 2 लोकर भल पाबार चाली बसला सेनो से 4 पिला माने भी जाने ना पारुतन और सेनो विस्प भी जाने ना पारु थई सेतकी बेले सुब्रत और लिपि 2 लोग बहुत कथाबार्ता लागसन और कथाबार्ता लागी करी बाहर के भी हेन्ता बुली बुला जासन और छिना चकानो भी हेन्ता भेट पड़ू दुसन 2 दिन 4 दिन हेन्ता विस्पर घर के आसी करी सुब्रत सब बेले तार संगे कथाबार्ता लागी करी हेन्ता जाऊ तिसी के जानी भी ना पारु थाई जाई करी राती बीती से माने 2 लोग बहुत कथाबार्ता लागसन जेते बेले धीरे धीरे करी तार भल पाइबार बहुत बड़ी बसला 3-4टा सांग माने टिके टिके करी डाउट करी करी से माने जानी पाले जे सुब्रत विस्पर बड़ बहन के भल पाउछे बोली करी सेनो डाउट करछन और सेतके कहसन कि देखबो हेन्ता काम करजु जे विस्प जानले हमको बहुत हुड़बा और बहुत गाइल देवा सेनो से मन को फाकी नेसी
আর সৎ কথা না কহে আর ভিতরে ভিতরে সমকু ই কথাবার্তা মানে লুকাই দিছি ভিতরে ভিতরে ই তার ঘরকে যাই করি তার সঙ্গে বহুত কথাবার্তা লাগি করে মোবাইল নবী বহুত কথাবার্তা লাগছি আর সমিয়া জানি জানি তাকে ফোন করি করে ডাকি করে হেনতা ছিনা চকা আড়ে কথাবার্তা লাগি করে ভিড বানাবি পড়ুতুছি আর দুই লোক বহুত ময়া মইলিস করুতুসন ইয়ে জানিবি না পারুতন দিনে কাଣା আসি বিস্পর ঘরের লোকে সবে এন্দা গোটে ঠানকে গাঁ যাই দিছন আর সেন বিস্প আর লিপি দুই লোক ঘরে দিছন সেতকি বেলে বিস্প কয়েছি লিপিকে মুই বাহারকে ভুলি যাউছে আর মতে বেল বুড়ি বাবু ঘরকে আলা বেলে তুই টিকে ঘরে দেখি করে থিবু হেন্দা যেতে বেলে কহি করে যে আসছি বাহারকে সেতকি বেলে সুব্রতকে ফোন করি করি ঘরকে ডাকি দিছি সুব্রত হেনতা ঘরকে আসি করি তার সঙ্গে কথাবার্তা লাগি করি তার কোয়ার্টার ন হেনতা রোমান্স করু তুসন আর সেতকি বেলে বিস্প ঘরু কেনকে বুলি যাবি বলি করে কহি করে দিছি তার সাং মানে বুলি না জন যেতে বেলে বলছন সেতকি বেলে সে ঘরকে আসি করে দেখলা বেলে সুব্রত আর লিপি গোটে কোয়ার্টার ন রহি করি তার সঙ্গে কথাবার্তা লাগি করি তার সঙ্গে রোমান্স করতেছি আর এন্দা স্পট দেখি পকাছি যেতে বেলে জানি পাইছি সেতকি বলকে সুব্রত তুই মোর ওয়ান সঙ্গে এন্দা কাম করুছু মুই ভাবি না তাই তুই এন্দা কাম করবো বলি করি আর তুই এতকি খারাপ কাম মানে করি বসুছু সেতকি বেলে বহুত রাগ হয়ে আসি আর বহুত টেনশন ন তাকে বহুত পিটি বসছি আর তোর বাকি পিলা মোর জীবনরে মু না দেখি দেব তোমার পিলা মানে এতকি মুই সাং হেবি বলি করি মু বহুত ভাবি দিছি আর তুমি মোর ঘরকে আসি করি মোর ঘরে খাই পি করি যাই করি মোর ঘরে রহি করি শেষকে মোর বয়ানকে তুই এন্দা কাম মানে করিব তুই গোটে সাং হিসাবে তুই গোটে ঘেটিয়া মানুষ যাব আর তোর বাকি মানুষ মোর জীবনে মুই কেবে না দেখি তাহাকে বহুত কথা করেছি আর বহুত পিটি করি তাহাকে ঘর বটাই নেছি তার বয়ানকে বহুত পিটছি আর বহুত গাইল দেছি কয়েছি তুই বিয়েত কি খারাপ কাম করবো বলি করি মুই ভাবিবি না তাই বিস্প বহুত রাগ হয়ে আসি পিলা মানকু ফোন করি কয়েছি তোমার মানর সাঙ্গে সাংহি করি মোর বহুত বড় ভুল হইগলা সুব্রত শেষকে মোর বহিনকে ভাল পাইলা তুমি মানে কি খারাপ কাম করব বলি করি মই জীবনরে বি ভাবি না থাইব আর তুমি এতকি খারাপ কাম করুছ তুমকু মানকু মুই নিজর ঘরের লোক বলি ভাবুଥିଲି ঘরকে আনি করি খাই পি করি হেন্তা ঘরକୁ যাউথল আর শেষকে মোর ঘরের ইজ্জত নেল সেমানকু বহুত গাইল দেছি সেতকি দিনু বিস্প আর লিপির ভাল পাইবার বি ভাঙি যাসি আর কেভে কথাবার্তা বি না লাগন হেতকি ন তাঁর ভাল পাইবার সৌ সরি যাসি সেন বিস্প ভাবছি কি বাহারর পিলামানকু মুই সাং হে করি বহুত বড় ভুল কাম কলি অলগা গাঁর পিলামানকু বিশ্বাস করি করি মুই বহুত খারাপ কাম কলি বিশ্বাস না করবার থাই শেষকে মোর ঘরে খেলে আর মোর ইজ্জত নেলে ই দুনিয়া ন অলগা পিলামানকু বিশ্বাস করবারটা হি ভুল যেতকি নিজর ভাবব সেতকি ইলকর পছে ইলোকু ধোকা দৌদুসন ইলোক কেনথে বুড়বু যে সে লোকে চিন্তা করতুসন কেনথে ইলোকর খারাপ পরিস্থিতি আসু যে সে মানে হসবে সে চিন্তারে বেশি থিসন কেতেবেলে বি ইলোকর ভল না চাহন যেতেবেলে ইলোকর খারাপ পরিস্থিতি এবা সে নিজর লোক নিজকে হেল্প না করি করি সে মানে কেনতি বুড়ব যে সে চিন্তা করছন তুমি কেনথে আগে যাব যে সে চিন্তা না করি করি কেনথে তলকে খসিব যে সে চিন্তা সবুবেলে করুতুসন আমার ভিডিও ভাল লাগলে লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব করবে।